शिवाला म्यूजिक प्रेजेंट। बोला बोला बाबा काशी विश्वनाथ की। माँ तहला रिकॉर्डिंग स्टूडियो। असलम बाबू जाए के बाबा धाम जिद जनी कहर, मेला में भीड़ बाटे धीर जनी धहर। नया बारू कनिया घर से न निकल, शिव जी पे गंगा जल घर चढ़ाल। देवघर घुमाई द श्रद्धा पुराई द, बाबा भोलेनाथ के दर्शन कराई द। जाए के बाबा धाम जिद जनी कहर, मेला में भीड़ बाटे धीर जनी धहर। नया बारू कनिया घर से न निकल, शिव जी पे गंगा जल घर चढ़ाल। देवघर घुमाई द श्रद्धा पुराई द, बाबा भोलेनाथ के दर्शन कराई द। असलम बाबू बटेरी वेस्ट सैया बतिया नटारी, गेरुआ कलर के मंगा दिन सारी। यही से ध्यान धल मन कके शुद्ध हो, कके शिवलिंग पर ढार दना दूध हो। देवघर घुमाई द श्रद्धा पुराई द, बाबा भोलेनाथ के दर्शन कराई द। जाए के बाबा धाम जिद जनी कर, मेला में भीड़ बाटे धीर दनी धहर। नया बारू कनिया घर से न निकल, शिव जी पे गंगा जल घर चढ़ा। देवघर घुमाई द श्रद्धा पुराई द, बाबा भोलेनाथ के दर्शन कराई द। माँ तहला रिकॉर्डिंग स्टूडियो, किसान चौक सुपौल। असलम बाबू बड़ी भाग एलै मौका एजी, असो संतोष के करी ना निराश जी। मनीष मनोहर के मानल न बात हो, अगला साल चलल जाई दुनु जन साथ हो। देवघर घुमाई द श्रद्धा पुराई द, बाबा भोलेनाथ के दर्शन कराई द। जाए के बाबा धाम जिद जनी कहर, मेला में भीड़ बाटे धीर जनी धहर। नया बारू कनिया घर से न निकल, शिव जी पे गंगा जल घर चढ़ाल। देवघर घुमाई द श्रद्धा पुराई द, बाबा भोलेनाथ के दर्शन कराई द।